वली तव्हां बर लताड़ींदा था वतो मता छोरी घर में हुजे। घर में? हाँ, मौलादात जे रिश्ते थियण खां पहिरीं छोरी जूं अखियूं रबू में हुयूं। मौलादात पाण उन्हनि ॿिन्हिनि खे मिलंदे ॾिठो। बस भाॼाई बस, अॻिते हिकु लफ़्ज़ बि न। ये ॻाल्हियूं करे मुझे हाँ मुठां डंभ न ॾे। अदा तुंहिंजो अंदर साड़ण लाइ ॻाल्हियूं कोन थी कयां। हक़ीक़त ताईं पहुचण लाइ तोखे इहो सभु कुझु ॿुधणो पवंदो, पोइ ख़बर पवंदी त छोरी खे कंहिं गुम कयो आहे। तूं सही जन्नत, असां उभ ॾारे छॾियो आहे ऐं छोरी पेरनि जे हेठां पई आहे। मूं सम्झो न मसाद। छोरीअ खे वठी जीअं ई घर खां ॿाहिरि निकिता न त उन्हनि ते नज़र जन्नत जी पई। हा, मूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठो। दिल जेतिरी विथी बि कान छॾीसीं, पोइ कीअं निकिरी विया? असांजी हवाई फायरिंग उन्हनि खे होशियार करे छॾियो। हा, पर असां फायरिंग सिर्फ़ इन लाइ कई त जीअं ॻोठ वारा सुजाग थी छोरीअ खे ॻोल्हण में असांजी मदद कनि, पर उहे सभु असांजा दुश्मन बणिजी उन्हनि छोरीअ खे लिकाए छॾियो। हाणे सिर्फ़ इहो सोचो त ॻोठ में तव्हांजा कहिड़ा कहिड़ा दुश्मन आहिनि। एॾी फायरिंग थी के त उनखे ज़रूरु ॾिठो हूंदो मसाद। मसाद जेकॾहिं रुस्तम ऐं रबूअ जे घर में पनाह वठनि हा न त असांजी अधी असांखे ज़रूरु ॿुधाए हा। उहा बि तव्हांखे तॾहिं ॿुधाईंदी न जॾहिं हुनखे घर खां ॿाहिरि छॾींदा। राणी शादी वारी राति खां वठी हिन महिल ताईं आई कोन्हे। थी सघे थो हुनखे घर में क़ैद करे छॾियो हुजनि। अदा जॾहिं जबल खे इमदाद पंहिंजे घर में लिकाए सघे थो त पोइ छा हिननि खे सहारो नथो ॾेई सघे? ऐं इन्हे माई भागन भरी के घटि न समझो। ॻोठ वारनि जी सार संभाल त मां पाण लहंदुसि। सुभाणे तूं पंहिंजा सभु कम सीड़ाए कीअं बि करे अदीअ सां मिली ऐं हक़ीक़त मालूम करे अच। बाक़ी ॻोठ वारनि जे पोयां बाहि मां पाण ॿारींदुसि पाण। मां भाॼे वारनि नथी चा। छो वेंदी है? कहिड़ो कमु ठही? लाज़मी आहे त को कमु हुजे ईअं नथी वञी सघां। मूंखे ख़बर आहे तुंहिंजो हा पंहिंजे भाइरनि लाइ छो थो फाटे। इहा तुंहिंजी सोचे, मुंहिंजी दिलि में अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे ऐं मां वञा थी। छोरी मतां घर मां ॿाहिरि पेर कढियो अथई, टंगू टुकर करे छॾींदोसां। छो छो भञींदे मुंहिंजूं टंगू? तूं को मुंहिंजो वॾड़ो न आहीं जो तूं मुंहिंजूं टंगू भञींदे। ऐं तूं बि मुंहिंजे जिगर जो टुकड़ो न आहीं जो मां तुंहिंजो लिहाज़ कंदुसि। खून बहा में आई आहीं, खून बहा में। फलीदाद वारनि सां का मुंहिंजी मिट्री कान्हे जो असीं तोखे उॾाए छॾींदासीं। हू मुंहिंजा भाइर आहिनि, भाइर आहिनि मुंहिंजा। हू तुंहिंजा भाइर आहिनि, असांजा भाइर कोन्हनि। अलाए असांखे पेट में रत जूं मानियूं पियल आहिनि, रत जूं मानियूं। फलीदाद खे तूं ॾिसां त मुंहिंजी अखियुनि में रत तरी थो अचे, रत। ऐं मां तोखे छॾींदुसि हुननि सां मिलण जे लाइ। पहिरियां त वेंदी हुअसि ऐं हाणे पहिरियों ई तोखे भाॼे इजाज़त ॾेई तोखे ॾाटे ते चढ़े छॾियो आहे, तॾहिं त तूं आख़िरी थी वई आहे। हाणे मूंखे रुस्तम इजाज़त ॾेई छॾी आहे, जेकॾहिं घर खां ॿाहिरि पेर कढी न त डंडो खणी मथो कचो करे छॾींदोसां, कचो। मां सभु सम्झां थो। कोर्ट में जॾहिं तव्हां गिरफ़्तारीअ खां इनकार कंदव त मंज़ूर ॾह शाहिद वठी अचे कोर्ट में बीहंदो ऐं पोइ जज साहब असांजो पीउ न आहे जो 10 शाहिदनि खां पोइ असां ते रिआयत कंदो। असां वाइदो था कयूं तव्हां सां, सिर्फ़ु ही मसइलो हल थियण जो।
बिजार जे चाहे ते मोर भी तव्हांखे हाणे ॾींदासीं। सिर्फ़ु हिन चक्कर बिजार असांजे हवाले कयो छो जो DSP साहब जे नौकरीअ जो मसइलो। ये तव्हांजे मथां एतिरो ई ज़ोर आहे त सुबुह बिजार तव्हांजे हवाले कंदुसि। हिन वक़्तु छो न? सम्झण जी कोशिश कर, बिजार हिते न आहे, किथे ॿाहिरि आहे। केतिरो बि परे छो न हुजे, गाॾीअ जे अॻियां केॾी देरि लॻंदी? ओहो, गाॾीअ जो उते रस्तो कोन्हे। मोटरसाइकिल त वञी सघे थी न। जॾहिं चवंदी त सुबुह जो तव्हांखे हमरा उते मिली वेंदो। जेसीं ताईं धण पुलिस जो वठी सुभाणे छापो न हणंदुसि तेसीं ताईं हे बिजार हवाले न कंदो। पार त अथव रेस, पोइ तव्हां जीअं चवंदो ईअं कंदासीं। सुबुह जो हमरा उते तव्हांजे हवाले हूंदो। अकबर जी सरकार। थी सघे थो को मथां गंद करे, इन करे बिजार खे उतां कढी वञी कंहिं महफ़ूज़ जॻह ते बंदि करे अच। बाबा साईं सम्झो त बिजार ज़मीन जे तह में गुम थी वियो। वायदे मुताबिक बिजार के मुझे हवाले कयो। DSP साहब, बिजार कोठीअ जो दर बनी भॼी वियो आहे। जेकॾहिं तव्हां को ड्रामो ठाहिणो आहे न, मज़बूत ठाहियो। DSP बस बाल खान बस, खुदा कंदो मां पंहिंजी नौकरी बचाए वठंदुसि। बाक़ी तव्हां पंहिंजी उमेद में न रखिजो। मां एतिरो बि लाचार न आहियां त तुंहिंजे सहारे हलंदुसि। इहो हाणे वक़्तु ॿुधाईंदो। पुलिस सां दुश्मनी सौदो सस्तो आहे या घाटो आहे? भागण भई जंहिंजो ख़ौफ़ हो उहो ई थियो। 5 रुपया घटि कम खे पट ने मारी हितां निकिरी कयो बस। छो छा थियो आहे? कहिड़ी क़यामत पई अचे जो तव्हां होश में ई न आहियो? भागन भरी वली दादा होश विञाए वेठा आहिनि। ॻोठ जे हर घर में घिरी पहिरियों रनुनि खे पादर हणी पोइ पुछनि था। हू असांखां पुछनि त असां ॿुधायूं न मां। हू पहिरियां मारींदा आहिनि। मर्ज़ त खे छॾे 5 रुपया घटि कम खे पट हल। पहिरियों त वञ हो ॿाहिरियों दर ॾेई अचो, पोइ बि हिते ख़बरूं कर। पुपी ॿाहिरि दर खे ॾियण सां छा हो अंदर कोन ईंदा? ईंदा भितनि खे सोना खे कराईंदा। हिक ई लत सां दर भञी अंदर ईंदा। दर ॾियण मां कहिड़ो फ़ाइदो? तव्हांजी मर्ज़ी आहे। हिते वेहो या हलो, मां त वञांव थो। बि झोलण बि, मां बि तो सां गॾु हलां थी। हा हलूं। अड़े अकेला न वञो, मूंखे बि वधी वाली छोरा। अच बाबा अच, बाक़ी अम्मा घर कोन छॾींदी, कबर ई न घर में ठाहींदी। पर इहो वञूं काॾे था ॿुधायो त सही। ओ अमड़ सावण जे घर उते वली दादा वारा न हनींदा। निमाणी अब्बा अचो, 5 रुपया घटि कम खे पट हलो। अहिड़ी भागन भरी तुंहिंजा भाउ हाणे मौत खां भॻा था वञनि पिया। तक़दीर जो लिखियो केरु टारींदो, पर हिननि खे सम्झाए केरु? इमदाद, हिन वक़्तु मूंखे पंहिंजो पाण ते बि रहम कोन थो अचे। दिलि त चए थी त बंदूक खणी पाण खे मारे छॾियां, त पोइ तो मथां रहम कीअं कंदुसि? मां चवां थो, ॿुधाए, सच सच ॿुधाए, खोल पंहिंजी ज़बान, न त ज़बान काकड़े खां छिके कढंदुसि। आए मूंखे रब जी ज़ात जो कसम आहे, मूंखे का बि ख़बर न आहे। न खण कसम, मूं तोखे अञा कसम नाहे ॾिनो।
ॿुधाए मूंखे। मूंखे का बि ख़बर न आहे तोखे छा ॿुधायां। हक़ीक़त जी ख़बर न थई न त कंहिं मथां बि कूड़ हणी पी जेकॾहिं तोखे पंहिंजी जान प्यारी आहे। कूड़ मूंखां कोन पुॼंदो ऐं मुंहिंजी दिलि खे बि सुकून मिलंदो जो मां तोखे छॾे ॾियां त पोइ मां तोखे कीअं छॾींदुसि। बोलो दादे, रोक पाण खे रोक। इनखे मारण मां तोखे छा थींदो? मरण ॾे अदा, मरण ॾे हिनखे। हूअ बि हाणे मूंखां केरु कोन बचंदो, कंहिंखे बि हाणे ज़िंदा कोन छॾींदुसि। मां पंहिंजो पाण खे बि मारींदुसि, पर पहिरियां अरबिली खे गोली हणण खां पोइ मारे छॾींदुसि, पोइ सभिनी खे मारे छॾींदुसि। संभाल पाण खे यार, संभाल। छो तो पाण सां गॾु असांखे बि कमज़ोर करी। जीअण खां त हाणे दिलि खजी वई आहे अदा। बसि जियां पियो अरबेली जे आसरे, जेका मूं जहिड़े जान खे छॾे कंहिं कमीने पोयां वई आहे, उन जी शिकिल ॾिसण लाइ ज़िंदा आहियां। पोइ पंहिंजो पाण खे बि मारे छॾींदुसि। छोजो मां हाणे कंहिंसां बि नज़रूं मिलाइण जे क़ाबिल न आहियां रहियो अदा। अरबेली तुंहिंजी आहे ऐं तुंहिंजी रहंदी। उनखे मां तोखे ठुकराइण जी अहिड़ी त सज़ा ॾींदुसि जो सॼी दुनिया लाइ मिसाल बणिजी वेंदी। मिसाल। मंजूर, मां तव्हां ॾांहुं पिया आयुसि। मूंखे पूरी पक आहे तव्हां पंहिंजे तॾे जो मान रखंदो। मूं पंहिंजे तॾे जो मान रखी उन्हनि खे पनाह ॾिनी आहे ऐं उन्हनि जी हिफ़ाज़त जो कसम कयो आहे। हाणे जॾहिं बेजार हिफ़ाज़त में न आहे त मां अखियूं बंदि करे माठ करे वेही रहां। मां इहो नथो चवां तव्हां उन्हनि खे पनाह न ॾियो। मुंहिंजो मक़सदु इहो आहे त तव्हां पंहिंजे केस तां हथु खणो। पोइ ज़ाहिर कर न त बिजार किथे आहे। मंजूर, जेकॾहिं बिजार मूं वटि हुजे हा त उनखे वठियूं न अचां। कूड़, अञा ताईं तव्हां कूड़ खां कमु वठो पिया। ऐं मंज़ूर, कूड़े माण्हूअ सां ॻाल्हाइण बि पसंदि न आहे कंदो। तव्हां मुंहिंजी ज़ुबान मथां एतबार छो न पिया करियो? जेकॾहिं बिजार मूं वटि हुजे हा त उनखे गॾु वठी न अचां। पूरो गोठ शाहिद आहे। सभिनी माण्हुनि जे साम्हूं तव्हां बिजार खे गिरफ़्तार कयो आहे। पोइ छा गोठ वारा कूड़ हणनि पिया? मञा थो त मूं बिजार खे गिरफ़्तार कयो हो। पोइ किथे आहे बिजार? तव्हां हुनखे कहिड़ी हद में क़ैद करे रखियो आहे? असुल हक़ीक़त इहा आहे त मूं बिजार खे गिरफ़्तार करण खां पोइ छॾे ॾिनो हो। पोइ मूंखे ख़बर पई त बिजार हिते पहुचण खां अॻु में बाहुल खान जे माण्हुनि जे वर चढ़ी वियो। बिजार किथे आहे ऐं कंहिंजे रुख चढ़ी वियो, उनखे ज़ाहिर करे कोर्ट में पेश करण तव्हांजी ज़िम्मेवारी आहे। ऐं उन जे बारे में मां तव्हांजी का बि मदद नथो करे सघां। बाक़ी 2 ॾींहं अथव, सिर्फ़ 2 ॾींहं। 3 ॾींहं पाण कोर्ट में मिलंदासीं। हाणे तव्हां वञी सघो था।
सोचे वठनि दादा, सोचे वठ। कौन छड़ी वसाए जेकॾहिं सची न कई न मौत पक्को आहे। मां चवां थो ॿुधाए, ॿुधाए मां चवां थो। छॾीस हिनखे, छॾीस। हिनखे का ख़बर कोन्हे, हरू भरू मारे न विझीस। आहे हिनखे ख़बर, हिनखे सब ख़बर आहे। ही त छा, पर हिन जा वॾा बि ॿुधाईंदा। हाँ हिनखे ख़बर आहे। तूं हाणे हल घर, मां हिन खां पाणे थो सची करायां। घर ओसी ताईं कोन वेंदो सदा, जेसी ताईं ही ज़ुबान न खोली। जेकॾहिं हिन ज़ुबान न खोली न तो पोइ इनखे इते जो इते दफनाए पोइ घर वेंदुसि। छॾीस, छॾीस। काॾे भुलिजी पई माई? ही तुंहिंजो घर न, पर मुंहिंजो घर आहे, मुंहिंजो। भुली न आहियां, कुछ त कुल कर। मूंखे राणी सां मिलणो आहे। तोखे मूं अॻु में बि झलियो न त हिन घर में ॿीहर पेर न पाइजां। हाणे निकिर ॿाहिरि, निकिर ॿाहिरि, तक टंगू न भॼाए, निकिर ॿाहिरि। हाणे मां त जवाब छॾियो मूंखे भाॼी सां ॻाल्हाइणो। ॾिसो त मूंखे कहिड़ो थो रोके। मां चवां थो त इते जो इते बीह त भञे न ॾाटो। छॾीस तो भाॼी अरबेली करे छा थी? मां तो चवां हला रे, हला रे। अब धिक्के कढीस बाहर, धिक्के कढीस। बुद्धि कोन थी, हला रे। अब धिक्के कढीस बाहर। आहे छा? हलदा राणी सां मिलण। आई आवन राणी सां मिलण असांजे घर में दावा बि थी। इहो कम रबू जो आहे या रुस्तम जो आहे? इन साज़िश में भागन भरी जो भी हथ आहे। अरबेली के कंहिं भॼायो आहे? राणी छा पे ॿुधाइण चाहियो? साज़िश त इन्हनि जी आहे। बस अची वली त ॿुधायांसि थी। इन मोए रुस्तम त मूंखे घर में पेर रखण न ॾिनो। चवां वली के पहिरीं इन ॾाइण रुस्तम जो टंगो वञी भञे। हूअं त वली घड़ी घड़ी घर ईंदो आहे, पर अॼु त घर जो रुख ई न कयो अथसि। कंहिंखे चवां ॻोल्हे अचे वली खे। भला दादा, हिनखे छॾ त वञे। हिनखे का ख़बर न आहे, बेॾो ई आहे। अदा जेकॾहिं ही ॾोही न आहे त पोइ ॾोही केरु आहे? मूं हींअर ख़बर ॿुधी आहे त थोरी घणी ख़बर भागन भरी ऐं फ़क़ीर ख़बर खे आहे। थी सघे थो त असांखे बदनाम करण में उन्हनि जा हथ हुजनि, त पोइ हू अञा वतन था आज़ाद घुमंदा। मुझे रग रग में बदनामी जो ज़हर भरे अञा हू आज़ाद घुमंदा था वतन। हू हाणे पंहिंजी ज़िंदगी खुश न गुज़ारे सघंदा। मां उन जी ज़िंदगी आज़ाब बणाए छॾींदुसि। आज़ाब जिन मूंखे बदनाम कयो आहे। वञ था वञ वञ वञी सभिनी खे ॿधे खंभे खणी अची। उन्हनि खे पोइ ॾिसूं था। इमदाद मथे थी, तूं हाणे वञ।